माँ, ठीक सै माँ, चल हाँ। कड़े चाल पड़्या तू? ड्यूटी पे। अरे बहू? गैली लेके जाऊँ माँ। हाँ भाई, नाटी थी रे मैं तने, या बहू कोनी लेके जाणी, बिना कहे तैयार कर ली तने या बींदणी। क्या करके छोड़ेगा तू? इस बिना जी नहीं लगता उड़े। ए माँ, जी आली कौन सी बात है? या इतनी पढ़ी लिखी क्यों ल्याए हाँ? बराबर में नौकरी करेगी। हमने कोनी चाहिए इसके रुपये, लोगां पै न्यू कुहावैगा के बहू की कमाई खावै सै। ए माँ, मान जा तू, जाण दे इन्हें। तो जी घर के आदमी कमाण लाग रहे हैं, लुगाई न्यारी जाके कमावै। भाभी, मेरी बात हो ली भाई तै सारी, थम क्यों माथे तोड़ी गेरो जांदी आने? भाई चौधरी लाग रहा के इस घर में, बड्डे मर गए। तो माँ मैं ना रह सकूं अक सिर पे पल्लू गेर के, सूट सलवार पहर के? हाँ, ये तो लखण कोनी तेरे रहण के, ये पहर लिया सूट ने। चाल पड़ी पहर के ना। हाँ, बस। रोला ना करो घर में। रोला कोनी करदी मैं, ये देखिए इसका फैशन है, बाहर लिकड़ गया बिना लत्ते। भाई। ए माँ, सारी दुनिया कर आजकल, और इनकी खुशी क्यां में है, या देख तू। फिर तो तेरे लिए भी पहरा दे, इसने क्यों हंडाओ सूट सलवार में? ये हम जावां कि नहीं, वा बता दे ना माँ तू। भाई, रोला ना करो, थम जाओ, ठीक है, जाओ। माँ, परिवार सुखी हो ना, उसे ढाल रहना चाहिए, रोला नहीं करया करें। तू सै असली बेगन की जड़, ये ढूंढ नै उजाड़ दिए इनका पाछा तू। जांदी होणी कांस नहीं करया करे, जाण दे इन्हें। मैं तो किते गोली ना मार दी इनके, ठीक सै, बड्डा यो कोनी, वो सै दादा, उसकी पैड़ा पै चाल रहा यो। देख माँ, आधे में चटनी लेके आगी, जा पीस ले। और रुक्के मारै था, मैं मावा था, मैं बोकसा। जो बालक माँ बाप का नहीं मानता ना, वो बालक जीवन में हमेशा दुखी रहा करे। कोई बात नहीं, जो कर्मां में लिख्या है ना, वो तो बनेगी। दुखी होना लिख्या, दुखी हो लेंगे बाबू। उनकी जिंदगी है, जीण दो ना। न्यू के बेरा ही ने। कर ले काम वो। घर ने भी आ जाया करो, सारी हाण बाहर बाहर। के करना करना है? कम तै कम आज की तो छुट्टी थी थारी, आज तो घर ने टिक जाते। इब यो बाड़े में, कदे खेत में, थारा तो काम ए ना निबटता। भाई घणी बोलै है, के करना करना बता ना। टाइम पर रोटी भी खा लिया करो, के सारी हाण काम काम। ये बताऊं, कोई तुम काम करता हो ना, भी तो क्या करते? यो भी किमे काम है के थारा? सारे पत्ते पाड़ दिए, एक गाजर नहीं निकली। घर में के काम है बता? फर्राटा फर्राटा की बहू बाहर जा ली है, अर थम याड़े गाजरे पाड़ते रहियो। क्या खातर बाहर जा ली है? रखगा अपनी बहू ने बाहर, जब अगला बाहर काम करे तो। थमने मैं याड़े लेके गेर दी, पाथूं रोज गोबर। तो फिर क्या करेगी? गोबर पाथूं जो गिरा पाथो। करूंगी के, थम हो मूरख तो, सारे इनका काम करे जाओ, आगा आगा हांडे जाओ, थमने घर ना दिखता अपना। अरे तो काम तो करना पड़ेगा, तन्ने बेरा नौकरी भी सी है मेरी तो, 18,000 रुपये कमाऊं हूँ, और तन्ने बेरा आधे तेरे ऊपर लाग जा है, 3-4 हजार रुपये किस्त भर दी हूँ। किते ना, जब मेरे ऊपर लागा ना, उसकी तरह जींस टॉप पहर के हांडो मैं भी गाला में तै। डट जा, एक के बहू भतेरी म्हारे घर नहीं सी तो, समझ गई, अपना गुजारा कर ले, किमे कोनी रहा इन चोचले में। गुजारा तू करवा ना मेरा बढ़िया तरिया, 18,000 तो बहुत हो जावे हैं, कट जाओगे इसमें दिन, बाहरे रहूंगे पर भी। मेरी बात सुन, अपना मीठा बोल के काम चला ले, किमे कोनी रहा, समझ गई, अपना ब्योंत देखना चाहिए। हाँ, वो भी तेरा ही भाई था, तभी अपना ब्योंत ना देखा। डट जाइए, एक आधी गाजर ले आऊं हूँ और मटर तोड़ ली तने, सब्जी बना दिए। सारी जिंदगी इससे में कट गई मेरी तो। ये बो दो और काट के ही नहीं बना लियो, किमे बाहर तै ना लेके खुआइए, ना कदे तीज का ना त्योहार का। काढ दिए वो घर तै। आप तै बोलूं मैं, बहरे हो रहे हो के? तो अकेला कमाए जाइए, 1 रुपया ना भेजें। अच्छी ढाला बेरा मन्ने उनकी जात का। के बात होगी यार, अपना काम अपना चलेगा। के बात होगी? और कड़ा ले जाएंगे, इकट्ठे करके कुआं काम आ जाएंगे। किस तरह आ जाए काम? अपनी न्यारी गठरी जोड़ेंगे वो। आजकल के भाई इतना बेरा कोनी। मन्ने सारा बेरा मेरे भाई का, दिमाग खराब ना करे। मैं दिमाग खराब करूँ हूँ? हक की अर जायज बात कहूँ सूं, कंगाल हो जाएगा। हाड़ काले कर दिए तन्ने कमाते कमाते, वो तो भाज गया अय्याशी करण खातर, उसने थोड़ी ना कुणबा दिखा है, पर ना सारी उम्र तो ठेका ले रही है। देख, काले कोन तेरे तो फिर भी ठीक है। मैं मजाक कोनी करती शाणा। मैं करण ला रहा मजाक है। बावला हो रहा है के? दिमाग कोनी? दिमाग तो सै तो छोड़ेगी जिबे तो, इसने खा जाएगी तू, चली जा भीतर ने, मर जा। तेरे बुद्धि कोनी आवे। जे बैठ जाएगा ना कंगाल हो कने, फिर कहिए मेरे तै तू आ कने। तान देगी बुद्धि, कोनी आवे तेरे बुद्धि। चली जा इबे, क्यों उल्टी अटटावे है? मारनी ठंडी। के ज्ञान दे रही तेरे? के ज्ञान होना था भाभी? डॉक्टर धोरे चल्या जाऊं सूं, दवाई दे दे, अपना खाए जाऊं सूं। तो न्यू बूझे ना, इलाज के है इस बीमारी का? ताई, इलाज किमे कोनी, न्यू कही ऑपरेशन होगा, लेकिन ऑपरेशन के बाद भी भरोसा कोनी, बचेंगे अक ना। बेटा, बावले ना हो, करवा दे ऑपरेशन। वो दे जोनी का बाप का करवाया था, वो ठीक हो गया। आजकल तो इलाज चाल रहे हैं इनके, पहले ना थे। मन्ने तो कई बार कह ली, बाबू मानता है कोनी। करवा ले इलाज इसका। के इलाज करवाना सै? मेरे तो बस दिन रात एक का चिंता लगी रहे सै। इब के चिंता लागी तेरे, बीमार पड़्या सै खाट में, फिर भी चिंता। छोड़ दे इसने, या बैठी चिंता लेण ने। डिम्पल का ब्याह की कर रही है? नू कह, मेरे होते होते छोरा का घर बस जा नै, तो चैन तै मर जाऊंगा मैं। ए मंजू, इसी बात ना करया करै सै, क्यों मर जावे? के बुरी करके आ रहा है किसे की? अर हारी बीमारी तो चलदी ए रहा करे, चिंता ना करे। मैं तन्ने कहूँ, भगवान म्हारी भी उम्र इनका लगा दे, इन बिना के सै अपणे धोरै। तू छोड़ सारी बातां ने। देख, मैं तो कहन तै अच्छा ना लागूं। बजरंग ने, रक्षा ने कह के इनका किते रिश्ता करवा दे। या बीमारी ना खान लाग रही मने, इस छोरे की चिंता खत्म करन लाग रही सै। अर जै यो काम हो गया ना, तो के बेरा भगवान सुन ले, मैं बच भी जाऊं। फिर तू क्यों चिंता करे इतनी? बजरंग का तो कोन्या बस की बात। अक्षय ने कहूंगी, मेरा अक्षय कर सके इसा काम तो। एक बात सै ताई, तू तो दोनों में भेदभाव करे है। बजरंग तो तन्ने खूब माने है। भाई, बजरंग में अर अक्षय में दिन रात का फर्क सै, वो कोनी माने म्हारी। अक्षय फिर भी मेरी बात माने है, अर जाके कहूंगी ना तो कंधे यहाँ भर लेगा। वो नू कहा करे, खरी बात कहनी है, सबने भूंडा लाग्या करे। तेरा अक्षय में घणा मोह सै। अरे या तो रीत चली आई, किसे का छोटे में मोह हो जा, किसे का बड्डे में। या बात तो ठीक कहा है, पर अक्षय तो मेरा किमें घणा ही लाडला है। क्यों, बजरंग मेरा कह्या कम माने सै, अर वो चाले मेरे कहे में, तो न्यू बता मोह कुण सा में होना चाहिए? या बात तो ठीक कह ताई, फर्राटे ने देख ले, वो थारे जमा ए पूछ कोनी करदा, और नू भी कोनी बेरा पाटता जमा ए कि थारा तीसरा छोरा भी है। या बात साची कह भाई डिम्पल तू, उसका तो जिक्रा ए ना करे निरभाग का, वो तो रांड का गुलाम सै, नुगरा, वो म्हारा मीत कोनी। छोड़ो ना, तम भी किस बात ने लेके बैठ गए? ए बेबे, के करां, जिक्रे तो सबके चाले सै, आच्छा के भी चाले अर भूंडा के भी चाले। जाम तो तीन राखे हैं, बरण का तो कोनी कोई। वो छोटा ने देख ले, उसने बेचारे ने राखूं आगे पाछे। एक गोसा और फूट गया, सिले सिले ठा राखे उन्ने भी, गुंजन ने। बेशरम, पीछे तै आके क्यां पकड़े है, भाभी लागूं तेरी। फिर तेरा मुंह नू था भाभी, हाथ लगा था। तो फिर नू गुच्छी भरेगा के? बावली, तू मन्ने पसंद सै, अर तन्ने मैं घणे दिन तै चाहूँ हूँ, अर आज मौका मिल्या, बटोड़ा में एकली है, कोई कोनी। मैं बेशक एकली हूँ, पर तेरा ऐसा जाम तार दूंगी, किसे तै मुंह दिखाण लायक नहीं रहेगा। इस बहम में ना रह जिए, संदीप चोटी वाला कह दिया ना, ठीक सै। घणा मेरे गेल मुंह लागेगा ना, या तेरी चोटी पाड़ के तेरे हाथ में दे दूंगी, के बोले है घणा। चोटी चोटी नहीं, के संदीप ने सारा पाड़ दे, पर संदीप पीछे ने कोनी हटे। और जिस चीज पर नंगा टेक ली ना, वा चीज काबू करे बिना रह नहीं करे। अरे बावली, बता। मैं तो नू सोचूं माड़ी, तेरे के मारूं? एक हथेली जोड़ तो तू सारा ही है, मेरे गेल फालतू बोले था। अच्छा। तेरे जिसे फद्दुआं ना बहुत देखूं हूँ, अपने घर क्यां ने कह देना, रुक्या जाता तो तेरा भट्ठा करा देंगे। बावली सुने, भगवान ने जोड़ी अपनी बनाई है, आपां दोनों जने भेजे हाँ। तेरी तो किस्मत फूट गई। किस्मत तो तेरी फूटेगी, कदे जिंदगी में तेरा ब्याह ना हो, तेरे नाप की छोरी ए ना बनी होगी। तू हाथ छोड़ मेरा। छोरी तो तू बन रही है। संदीप, चल तू आज मेरे घर चल, तेरे तो कुत्ते का भट्ठा घलवाऊंगी। नू करिए, संदीप कोनी डरदा, ऐसी ऐसी बात मारूंगा जो तेरे में खोट नहीं पा जाए तो। ठीक सै, और मेरा नाम सुन के तो दुनिया कांपे है। संदीप चोटी आला कह दिया करे। कांपे भी वो है जो तेरे जिसे लंगूर है। जा, नहीं चलूंगा। चल ने। चल। फद्दू सा। माँ, माँ ए। क्या हो गया? क्यों चिल्लाण लग रही है? क्या बात हुई? वो संदीप छेड़े था मन्ने बाड़े में। हाँ, यो आ गया। तेरी हिम्मत कुकर होगी रे? ओ ताऊ, मेरे ती ना कहो है। इसने डाटो तारी ने, ठीक सै। के कर दिया इसने? एक तो गला छोड़ पहली, पाछे बात करिए। के करेगा? ना छोड़ेगा तो गला? ए ताई, आराम से। मार इसका। ओए, पाछा मार लिए, पहले मेरी बात सुन ले ध्यान से। जब मेरी गलती हो ना, जिंदा ने गाड़ दिए याड़े। पीछे तै आके पकड़ ली माँ मन्ने, ईब शरीफ बणन लाग रहा। सच बतावे ना इसा हो तो। ए, झूठ बोलण लाग रही, शरीफ माणस ने फंसाण लाग रही। देख, तू चपटी थी। अरे ताऊ, धरती माता की कसम, और मेरी माँ की कसम खा के कहूँ, मैं तो साधु संतां बरगा माणस हूँ। तड़के साँझ मंदिर में जाऊँ, अरे देख, या गल में माला ले रही, इसने रट्या करूँ, सवेरे शाम हरे राम, हरे श्याम, हरे राम, हरे। बाबू। तेरे बरगे छोरे इसे सै, जो मुंह में राम और बगल में छुरी, समझ में आ गई? ए ताई, मन्ने तो लुगाई तै नफरत सै, मैं क्यां ने इसका देखूं था, ठीक पर तू क्या गू खाण आया म्हारे घर में, जब तू गलती में ना था तो? फिर और, फिर नहीं आऊं तो मैं गलत दिखूं रे। और किसा इल्जाम को ला दिया? ताऊ, एक बात तारी रोको, ठीक है? चुप हो जा एक बार। अच्छा। हेलो, हाँ। एक बार घर कानी आओ ना तावळा। क्या हो गया? किमे हो जाएगा, इब तो कोनी हुआ है। अरे किमे बात भी होगी? तावळा आ जा बस। इसा के काम हो गया? बता दूंगा, तू एक बार आओगा। हाँ, हूँ तो भाई। अरे भाई, आज तो मैं मंगलवार का बरती था, इब तक अन्न भी कोनी खाया है। क्यों मेरा बरत के ऊपर दोष देण लाग रहे हो तम? झूठ बोले यो। बुधवार आज। अरे क्या हो गया रे? अरे छोड़। यो खाकर छोड़ रहा है, डाट ले। क्या हो गया? किमे बात भी होगी, क्या हो गया? इसने बूझ ले, हमने बूझा। किमे बात तो होगी। बोडिया गेल बात करी इसने। मेरे ऊपर क्यों गलती थोपण लाग रहे हो? थारी बहू काबू में कोनी। ये क्या लड़ है? तन्ने बेरा कोनी? हैं? डट जा डिम्पल एक बार। किमे बात भी होगी। चाचा, बात का सब ने बेरा है। और इब इसको मारां भी के? अरे इसने तो म्हारी नाक कटवा दी। अरे बाबू, वो किम्मे कोनी हो रहा ठीक सै। वो खामखाई बदनामी खंडा अपनी। क्या है? झाड़े से ना लावे, हाथ पां तोड़ के गेर दे इसके। आज तो म्हारी बहू ने बोले, कल ने किसी और की ने छेड़ेगा यो। थारी जेल करवाओगा यो। ये बात है भाई। दाखिल करा। अरे रहने दे। अरे गलती मान ली भाई। गलती नू को क्या ना, थारा नाक रगड़, मान, नाक रगड़ दे। बस है। हो गया के बड्डे में? अच्छा, बताऊं? हटता कोनी, गलती कोनी भाई। के गलती कोनी, हैं? या बहू झूठ बोले। के गलती कोनी? मर जाएगा, सर हो जाएगा अपने। ना, या बहू झूठ बोला है। सब बनन खातर गेल गेल हो रहा है इसका। ले जा, जा इसने, नुकसान हो जाएगा नहीं, चल। चल बाबू, तो बोलिए। नुकरा ससुरा। तम गेल कोन जा सकदी इसका बहू का है? तने बेरा है, के माहौल हो रहा आजकल? अरे गेला जाने में कड़े कड़े हांडूंगी, या कोन्या काम की। मारे माथा में ईंट ठा के नै, ईंट कोनी पड़ी थी उड़े। और सब तै मोटा रोला तो तेरा सै, तेरा याराना सै उसका गेला, उसका बाप गेला। ना भुंडी सुणाऊं उसने इबे। तू मेरा के करा माँ, मन्ने मेर ली उसकी कोई। ए माँ, मोटा दिमाग का है यो, पागल हो रहा है सुसरा। फिर अपनी भाभी ने को पकड़ता ना, मोटा दिमाग का है तो। इसा ए घर में है यो। ए माँ, बात ने खत्म करो, चलो भीतर तो। कर ली बात खत्म। चलो, ये पीछे माँ पाड़ूंगी इसने। हाँ, पाड़ दी, जा भीतर हो ले। खामखा की रामायण रखे। गुंजन, राम राम चाची। राम राम। कित जा आई? जाऊं तो कित थी चाची, नैना ने नोहरे में छोड़ के आई हूँ। मैं तो जाकर रोटियां कर लूंगी, वा इतने नोहरे का कर लेगी। सही है बेटी, मिल बांट का काम हो जा। बाकी है ना, डिम्पल बतावै था मेरे तै कि संदीप का इलाज हमने बढ़िया कर दिया, ना तो किसी और ने छेड़े रही हो। हाँ चाची, या बात तो तू ठीक कहे, उसका तो इलाज बांध दिया। और जब लुगाई में खोट हो तो उसका के करे? तेरा कहने का के मतलब है? इब ने छोड़ के आई हूँ, और राती फोन में लागी, घरां भी फोन में लागी रहे, आदमी का ऊपर डोरे गेरती हांडे है। बता इस लुगाई का के कर ले? अच्छा है। और? इसी है या? इब के बताऊं चाची, किसी किसी, मैं तो नू चाहूं कि म्हारे घर की बदनामी ना हो, सारे दाबे दाब के बैठी रहूं सूं। बता, नू तो पूरा गांव में बदनामी हो जाएगी थारी। बस यो डर सै चाची, उन्हें तो कितने समझा लिया, उसका फोन कान पर तै हटता कोनी, कदे माँ का, कदे भाई का, कदे किसे का। मेरे तो नू नहीं समझ में आता, ये फोन पर लाग के रहा इसा, और कौन बतलावै सै। बता भाई, अच्छी बात तो सै कोनी, घर बसा के रहना चाहिए इसने। नू किसे किसे के छोरां ने पिटवाती हांडेगी या। रोज क्यां ने पिटेंगे, आज तो उसकी झूठ चालगी, पर बार बार कोनी चाले चाची, कदे ना कदे सच्चाई स्यामी आवगी। ए, एक ना एक दिन यो सच भी ना अपने मुंह पर कालज पोतेगा। ठीक सै चाची, इस बात का जिक्र ना तू किते और ना करिए। ना ना, मन्ने बेरा म्हारे घर की बात है, मैं क्यों उड़ाऊंगी? भुगतना पड़ेगा हमने, नू क्या करें, अगर घर में एक बालक कुपात्र पैदा हो जाए ना, तो घर क्यां ने भुगतना पड़े है, घर तै काढ कोनी सकते। या तो सही। ठीक सै चाची। ठीक सै बेटी। आओ, आए बेहूदी रांड, तन्ने शर्म ना आई? के कह के आई तू मंजू आगे? मुंह संभाल के बोल्या कर, मैं के कह आई? तन्ने ना बेरा? काकी आगे के की चुगली लगा के आई है तू? तेरा दिमाग चल रहा है के? दिमाग तो तेरा चल रहा है, तन्ने आज मैं बताऊंगी क्यूकर किसी के बारे में कही जाया करे। ए, पीछे हट, तू रहेगी फिर तो। गोली लागी थारे। क्या हो रहा है? माँ, इसे तो पूछ, क्या हो रहा है? हांडे चुगली करती गांव में पूरे। किसकी चुगली करे ही? ए माँ, मन्ने किम्मे भी कोन्या करया। या हर टांडी की खुलाई आवे है। तू आ गया रे छापड़। ए, चुप रह। घर की उड़ावे तू। रह जागी तू पे। दोनों क्यों लड़ो फिर आपस में? प्यार तै बूझ ले। इस तै प्यार तै बात करूंगी या मेरे चरित्र पे दाग लगावै? माँ, बता तू ए, कद सी मैंने फोन में बात कर ली। हाय, के कह के आई है तू? ए माँ, मन्ने तो कुछ भी कोन्या कही। अच्छा, कुछ ना कही तने? बुलाऊं के चाची मंजू ने? वो ही बता देगी कि तने के के कही। बुला ले, इतना कोनी डरती। ए मेरी सुन ल्यो। माँ, छोटी सी बात थी, मन्ने बस चाची तै या बात की थी, म्हारे भी बात तेज सै, उके मुंह तै भी किमे ना किमे लिकड़ गई होगी। इब इतने में जान लेण दो रही है मेरी माँ। फिर तन्ने कहनी जरूरी थी, हैं? अब तेरी घणी जबान चाले सै कैंची के ढाल, ई चोंच ने बंद राख्या कर को बारे, जड़े जा उड़े तू चुगले चाटे लगावे। अर बेबे, घर ने बुलाने की कोई जरूरत ना है, किसे ने बेरा और किसे ने ना बेरा। अरे क्यों म्हारा जलूस कढवा ढूंढ का? जलूस तो या कढवा लाग रही, किसे किसे आगे जाके गावे, अपनी गलती ना बताया करे, समझ गया? मैं तो गलत हूँ भी कोन्या। ईब तक आई, और आज पाछा किसे आगे जिकरा ना कर दिए, बता दिए धरती। माँ, तन्ने मेरी बात पे भरोसा कोनी, ना कही मन्ने, ना कही। जो इंसान गलत होगा, उसकी गाम में अपने आप बेरा पाट जाएगी, कहण की जरूरत कोन्या। मैं गलत ना हूँ, गलत तो तू सै। सै तू गलत, दांत गंदी है। गंदी है तू है। चुप रह जा, तू तो मार इतनी ऊंची। मेरी तलाक करो, दोनों की दोनों सींग पहनाए खड़ी सै। माँ, इसने तो के मैं कहती कोनी तू। मैं दोनों ने रोऊं सूं। के रो ली तू, तो मन्ने रोण लाग रही है। बेफालतू के इल्जाम, बिना कुछ कहे सर पर चढ़ गई, मारण लागी। थारा ये जिन जो इतनी चिल्लावे है ना, नू ना सोच इतनी गलती दब जाएगी। अरे इबकी बारी मन्ने सुणन ने मिल जिए। तू मन्ने बता देंदी, मैं बूझ ल्यूं रिश्ता। तन्ने जरूरी हाथापाई करनी थी। हाथापाई तो करूंगी माँ, छो उठे मेरे भी। बड्डी सै या, न्यू ना करे कतरे। हाँ तो बड्डी है ना, सर पे चढ़ के मुत्तेगी मेरे। क्यों गया? एक बात बताओ, मैं गलत हूँ? दिमाग दुख चल गया तेरा। ना, बता दो थम भी, मेरे शांति पड़ जाओगी। थम भी कह दो एक बारी कि हाँ, तू गलत सै। अरे तो पागल, कोई बात भी, सुत्ती उठी है? सुत्ती ना उठी। तो? तेरी भाभी नू बोली मेरे तै कि तू खसम करती हांडे है, नए नए लोग बनावे है। भाभी कब है? हाँ। मैं भी बात करूँ, चला जा। बस, तेरी भाभी का तो मैंने इलाज बांध दिया, थम बता दो अपनी। तो मन्ने नू समझ ना आंदी, भाभी ने बात कही क्यों? इसा तो किमे भी कोनी। ना कही ना, तो मेरे पे ना रह जावे इकट्ठा ही, अलग होना पड़ेगा। अलग होना पड़ेगा? किस तरह अलग होगी? तेरी भाभी तै, इन तो सब तै अलग। न्यारा करके खुआओगे तो ठीक सै, ना मैं अपने घरां चली जाऊंगी। अरे, बावली बात नहीं करया करे। एक तो जाके देख बस गया, उसने हौसला सै कोनी कि मेरा घर भी सै, एक मैं भी न्यारा हो जाऊं। वो तो फायदे में रह गया, कम से कम अपनी बहू ने सुणन तो ना देता किसे की। और तम दूसरे दिन का काम हो रहा है मेरे गेल। तेरी भाभी किसे किसे तै किमे किमे कहंदी हांडे है। तम ए बताओ, जब मैं गलत होती तो मैं थारे तक बताती करा? रोण की जरूरत कोन्या, मेरे गेल चल, मैं बूझूंगा भाभी तै, कैसी गलत देखी तने यार? जब मेरे खातर थमने बातें करनी है ना, तो नू बात करो घर के तै कि हम अलग होंगे ना, मैं किमे खा पी के मरूंगी। मेरे खातर जब बात ना कर सकते तो। यार, तू नू बीच में ना फंसाओ मन्ने यार। थारे पे बस एक दिन का टाइम है, चाहे तो मैं मेरे घर आ जाऊं और उड़ै जहर खा के मरूंगी, चाहे थम बात कर लो। पता भाई किसा फंसाया, करूंगा बात। इब के सोचना रह गया बाबू, सारी बात बता दी मन्ने तेरे तै, न्यारा कर दे। न्यारा होए पाछे भाई, मिट जा कलेश। गाँव मिट जा भाई, एक दूसरे ने दिखे कोनी ये। अरे नुए लड़ेंगी ये, कोन माने। कौन आओ कोड है? पाछा एक के एक सै ये। ठीक सै बाबू, तू रामायण खत्म कर, बस। कोनी माने? कोनी मानू बाबू मैं तो। अरे, समझदार होते होड़ भी तू इसी बात करण लाग रहा, साझे की ओड हो सके, है? बेरा नी इनके दिमाग में के फतूर भर रहा है। अच्छा बढ़िया घर चाल रहा था, बंधी बुहारी थी। चाचा, किमे और कहानी हो ना, उस तै पहले न्यारे हो जावां। ये खड़ी। हाँ तो बढ़िया है ना, लड़ाई माँ या करै, पहला मैं नहीं करती। अच्छा, तू अपनी देख ने, लुगाइयां बैठ बैठ के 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 कहवै है, अपने घर की उड़ावै है, अपनी तो गलती तन्ने दिखे कोनी। मेरी कोई गलती कोन्या, और जो जिसा माणस होगा ना, उसी खातर उसा ए कह्या जाएगा। तू सै धाप गंदी। ठीक सै, मेरे मार दे तू तो। ये कोनी काम की, कोनी छकी सै तो माणस खाणी हो थमे। सुआ दूंगा तने। फेर आड़ै खुंड बजवा लिया, जी लेण दे टिंगरां ने। अरे बैठ जा ना चलाया। अरे कम तै कम नू तो देख ले, अक मेरी हारी भी मारी की देही है, अर तू मेरे आगे इसी बात करण लाग रहा। तो चाचा और के करां? ये बुढ़िया के ऊपर झूठी इल्जाम लाण लाग रही। ओ भाई, मन्ने देख लिया, इस घर में कोई घाट कोनी। अरे न्यारे हो जाओ, किसी तरह बसा लो। हाँ तो बढ़िया है, कर दो न्यारे। तू चुप हो जा ना, काट करूंगा मेरी सुसरी ने। लगाइए हाथ, लगा। तो जा ना। छोड़, अरे, अरे, तू मार ले मेरे। नू ना मर जा ना। छोड़ दे एक बार मन्ने। क्या करके छोड़ेगी? थारा फैसला कर तो दिया, अक मरवाओगी एक दिन, जब डट जाओगी। दोनों हर एक सी हो रही है। माँ, कोई कोनी मरे इस घर में, मैं मरूंगी। मेरी इज्जत कोनी करता यो आदमी। तू मर ले भीतर ना जा। ये बाहर ले ले भीतर। तू भीतर ना मर ले। नाश करेगी मेरे घर का तू। बोले। तू पागल हो रही कती जमाए। भाई, कर दे न्यारे इन्ने। ओ बेटा, हाथ जुड़वा ले, इनके पाछे भाई भाई ना लड़ो, ठीक सै? हो जा न्यारा। अर अक्षय, मैं तो बेटा तेरे गेला चालूंगी, आड़ै मेरी पार ना पड़े। माँ, कम से कम हमारे बारे में तो सोच ले। छोटा सा घर है वो, दो ही कमरे हैं, एक में सामान धरूंगी रसोई का, एक में रहवांगे। तू कित रहवेगी? ये इतना बड़ा ढूंढ रहा है, इसमें रह ले। बात तो माँ इसकी भी सही है वो तो। अरे बेटा। तो कोई दूर थोड़ी जाऊं मैं। ना। अरे मेरा मन करे तेरे धोरै जाण नै, मेरे खातर जगह कोनी के? ए भाभी, बाळकां की राजी में अपनी राजी, ये कैसे ना बुझा ले कीड़ा। कदे इस धोरै जी, कदे इस धोरै। अरे इकी बात सही सै, कि भाई धोरै दो एक कमरे सै, फिर बणा लेगा, फिर इधर चली जाइए, हैं? इस मीटिंग ना पाड़ो और बांधो अपना सामान। माँ का दिल। बैठ। इसका तो हंगा एक था। कोई ना भाई। माँ का दिल, माँ का दिल। कड़े चाले? भाई, लुगाई ने टोकण की आदत कोन सा। तो बतानी भी होया करे। के बताऊं तेरे तै, बताइए। नू बता कित जा है? एक बार घरां जाऊं माँ धोरै। के करके आओगा घरां? इब के रह गया उनके गेल अपना? अरे माँ का चोट लागी, पड़गी, तो एक बार भिवानी जावां, बजरंग का फोन आया है। दिखा लेगा बजरंग, उनके हिस्से में है ना इब तो माँ। के लागे बजरंग तेरा? दिखा लेगा बजरंग, जेठ लागे तेरा? तो वो मेरा आगे तो कोन्या, जो उनको जेठ जी आपे दिखा लो। सही कहूँ, उनके हिस्से में आओगे ना, पेलाण की कोई जरूरत कोन्या। और 3-4 दिन हो गए, मेरे पेट में दर्द हो रहा है, मेरे तो पूछे कदे क्यों रहता है? अरे तो एक बार माँ ने दिखा ल्याऊं, फिर तन्ने दिखा ल्याऊंगा आगे। ना, पहले मन्ने दिखा के ल्याओ, दिखा ल्याऊंगी अपने आप। अरे तेरे कोई इमरजेंसी थोड़ी है। बतेरी शाणी है गुंजन और उसका खसम, दोनों जने चले जाओगे और दिखा ल्याओगे। मेरे ही बहुत जोर तै पेट में दर्द हो रहा है, मैं थारे तै यही बात बताने वाली थी। चल। मैं भी पर्स ठा ल्याऊं और चले ना जाइयो। अरे तू जल्दी आ। सही होगा तेरे गेली, हांडे बिना टिक्या कोन जा, डग डग करती हांडी जा है। तो काम तो करना ही पड़ेगा, काम सर गई थी, तुड़वा लिए टांगे, इब खाट में सड़ेगी। फिर करड़ाई का बेरा लागे सै, सारी बारे न जाया कर दी, मन्ने बेरा था मेरी टांग टूट जाएगी। तो बांध दी रे, हो जाएगी ठीक है। बुढ़ापा में हाड़ कोन जुड़या करें। इसने तो मौका मिल गया भाई कहण का, बोलण दे। तो टाल कर दे रे, धर्मशाला में सत्संग होता, इतनी दूर जाना जरूरी था कितने? तन्ने बेरा कोनी कितना खर्चा हो रहा है। ओ बाबू, कांस ना करे तू, कर लेण दे आराम माँ ने। मेरी तो कांस हो जा है। तो जा ही वे, आराम करण दे। अरे, कड़ै रहेगी, ले आ फिर दूध की घूंट है। रहण दे ना भाई, काम कर दी होगी भाभी किमे, क्यों दुखी करे सै। माँ, मेरी एक बात सुण आंधी, प्लस्तर तो 21 दिन का था, ये दोबारा बंध रहा है। पर जुड़ा तो कोनी था भाई, मैं के करूं? तो माँ, उसने कही थी, पां नै सीधा राखिए, तै हालती डुलती होगी। हालण नै मैं किमे हळ बाहण जाऊं हूं, खाट में पड़ी रहूं सूं सारे दिन। लाग गया झटका फेर दोबारा, मैं के करूं? तो वाहे तै कोनी, तो फेर आराम ए कोनी होवे। इब के बताऊं भाई, होगा जब हो जाएगा। किमे खाण की इच्छा है, ल्याऊं? ना भाई, मेरी तो एक ए इच्छा है, भगवान नै मैं तोड़ के गेर दी, इस तै बढ़िया मन्नै ठा लेंदा ना, तो न्याल हो जाऊं रे बेटा। ए माँ, बिना बात की टेंशन ले रही है, तन्नै बेरा है, वो संदीप कोन्या, झोटै नै टक्कर मारी, तीन जगह तो टांग टूट गई, उसकी भी ठीक हो जाएगी। भाई, के ठीक हो जाएंगी? अध माणस होके बैठी हूँ मैं तो, मोहताज हो रही हूँ। तन्नै बेरा मैं खाट में बैठण आली थी के? कदे माँ का जन्म लेकर किसे पै पाणी का गिलास कोनी मांग्या मन्नै। आगा आगा हांडा करदी, सबका काम करदी, बहुआं का भी। अरे मजबूर हो रही हूँ बेटा। हाँ तो आराम तै बैठ के खा ना फिर, क्यां नै हांडणा है? अरे मैं कड़ै जा सूं फेर इबे। चल ठीक सै माँ, फिर मन्नै एक बार काम सा था के, जाके आऊँ फिर। ध्यान रख अपना। ठीक सै बेटा, जा आ। अर टाइम तै घर नै बोहड़ लिया करे, कदे वा बहू एकली दुखी पाई रहवै। आ गया आप? हाँ। के बोले डॉक्टर? मेरे तो समझ में नहीं आती, इसा के हो गया जो पां ठीक नहीं होण देता? शुगर 400 पार है और हड्डी भी गलन लगी इब तो। श्याणे, एक बात कहूँ, माँ की जितनी सेवा हो ना, उतनी सेवा कर लो, ना तो बेरा नहीं, माँ हमने कद छोड़ के चली जा। के रहा हो भी चले नो तो ठीक। चंडीगढ़ दिखाने की कहा था एक बार। चिंता ना करो, भगवान सब ठीक करेगा। और जितने उसने इंसान के सांस घाल रखे हैं, इतना तो उसकी कोई नहीं टाल सकता। फर्राटे नै बुलाऊंगा दिखाण। वो कोनी आवे। के बेरा सुसरा धोरै कै फोन कर लिए, कुआं ठाओ, कुआं नहीं। आज तोड़े करूंगा। किस बात का? बूझ लूंगा, आऊंगा कि नहीं। उन्नै लुगाई अर धन माया दिखे है, उसनै माँ कोनी दिखती। अर जब माँ दिखे है ना, तो आड़ै तै जावै कोनी। और उसने भी नुए, दोनों बराबर हैं। फिर कह दे, मैं बोलूँ हूँ। ठीक सै भाई, जो होणा, होणा है। हेलो। फर्राटा। हाँ, राम राम भाई। राम राम तो ठीक सै यार। हाँ? आधी हाण तू फोन ठावै है, आधी हाण ठांदा कोनी यार। भाई, बस काम में बिजी रहा हाँ। इब भी ऑफिस का तो निकलने लाग रहे थे। बता। अरे ऑफिस का आग ला दे तू, गाम में कोनी आओ भाई तू? भाई, गाम में तो इबे देखो, 6 एक महीना का कॉन्ट्रैक्ट लग गया कंपनी का, यो पूरा होने के बाद ही आया जाएगा। भाई, माँ का जी करे था मिलण नै। हाँ भाई, मेरा भी घणा ही करे है और जरूर मिलूंगा। बस ये कॉन्ट्रैक्ट लिकड़ जाए, एक नंबर का पैकेज लग रहा है मेरा। मेरी बात सुन, बीमार आदमी का थोड़ा हमन ही सहाय हो जाए, तू आ जा भाई, वो पाछै करी जाइए वो काम। बजरंग भाई, तेरी सारी बात सौ की सौ, पर ईब कोनी आया जा। ईब तो डील फाइनल हो रही है, कॉन्ट्रैक्ट पर साइन हो रहे हैं, बीच में थोड़ी तोड़्या जाएगा। आग ला दे कॉन्ट्रैक्ट का यार, माँ बाप पे नहीं तो फिर बता के कॉन्ट्रैक्ट किसे होती है। भाई देख, नू ना बोले, मेरी सै रोजी रोटी। भाई समझ ठीक सै भाई। हाँ, माँ मरो चाहे बाप मरो, पर रोजी रोटी के बारे में नहीं सुनूंगा मैं किमे। तो तू आ जा मेरा भाई, मैं कोनी बोलता किमे भी। मैं क्यों आ जाऊं? हैं? गुलाम थोड़ी हूँ थारा, थम कहोगे जद आऊंगा, जद जाऊंगा। कह दी जद एक बार कोनी टाइम मेरे तो कोनी आया जा। थारे दिमाग में कोनी पड़ती, समझ में कोनी आती, समझना चाहते कोनी था मैं। ठीक सै भाई, ना आइए है। ठीक। ये मर जाए ना जब भी ना आइए। अच्छा, तू ये फूक लिए एकला, ठीक सै ना? माँ, भैण जाऊँ था, किमे लेणा है के? ना भाई, किमे कोनी लेणा मेरे तै। अरे पां दुखा। कोनी दूर सूं। किमे खाणा जी करे ना, तो खा लिया कर माँ। भाई बजरंग, मेरा क्यां ए ना जी नहीं करता, मेरा तो एक जी करे, 15 के दिन मन्नै अक्षय धोरै छोड़ आ, उड़ै रह लूंगी। आड़ै थम भी परेशान हो रहे हो बेटा, को दिन वो कर लेंगे सेवा। देख माँ, परेशान वाली तो कहो ना। और नू जाणा है तन्नै अक्षय कानी, कोई बात कोनी, उड़ै रह ले, वे भी अपने ही हैं। वो तो सही बेटा, कई दिन में मेरी इच्छा हो रही सै उसके कानी जाण की। बेटी देखिए। माँ, हम परेशान कोनी हो तेरे तो? माँ बाप तै कौन परेशान होता माँ? परेशान तो कोनी हो बेटा, के बेरा भगवान ने न्यू सोच रखी हो। अब उड़ै जाए पीछे मेरा किमे समाधान हो जा पां का। मैं के कहूँ श्याणा? अक्षय ने कह दो ना, माँ ने ले जाएगा, या फिर आपां छोड़ आवां, है ना माँ? ठीक है बेटी। और तू ये हाथ क्यूकर काढ़ के बैठगी? सोटा से चूड़ी ना घाली के तन्नै, के सोण का सोण कर रही सो थम? माँ, ये पोंचे बीड़ी थी, मैं पैरूं थी, फिर मैं रुक्का मारे ने चबाई। चूड़ी रख्या करो बेबे हाथां में मेरे बेटा के। कोई बात नहीं, जा। के बणा के दे दे माँ ने। के खाओगी माँ? मैं किमे ना खांदी, मैं बता दी बजरंग तै। कद छोड़ के आओगा मन्नै? एक बार तो भैणी जा आऊं। फिर आ पीछे छोड़ के आओगा। हाँ, छोड़ आऊंगा। ठीक सै। अक्षय रे, अक्षय। ताऊ कोनी, वो तो बाहर जा रहे हैं। कित जा रहे हो? काम पे जा रहे हैं, आण आले थोड़ी बहुत देर में। कुछ काम हो तो मन्ने बता दो। काम तो भाई यो ही था, माँ का आड़ै रहण जी करे है, अर थोड़े दिन आड़ै आ जाएगी। ताऊ, मतलब शर्म तो आती कोनी थमने? इब वा खाट में पड़ी है तो उसका याड़ै रहण नै जी करे, क्यों, होता कोनी के उसका? ना कर सकते के देखभाल? देखभाल तो भाई करां हां, लेकिन उसका बेटा आड़ै मन है, ज्यातै आवै वा। तो बेटे तो थम भी हो, थारे में कोनी मन? चलो ठीक सै भाई, हम राख लेंगे, मैं फालतू बात कोनी करना चाहता। आ जाए मुंह ठा ठा के। भाभी। हाँ? पछाणै सै के? बता, तू मन्नै हिम्मत दिया करती, अर आप खुद हिम्मत तोड़ रही है। यो क्यूकर काम चालेगा? माँ, तू ठीक हो जाएगी। मैं के कहूँ आपने, अब ले जाओ ना घरां। काल तै घणी हुई चाचा, परसों तो सही बतलावै थी जमा। ए भगवान धोरै तै मेरा बुलावा आणा था। सुणै सै? ए माँ, देख, चाचा कुंडू आ रहा, बोल तन्नै। दिखाओ तो है। भाई, या सब तोड़गी, जीणा कोनी चाहंदी। बजरंग, उरे नै आ बेटा। मैं न्यू कहूँ था, एक बक्से धोरै और बेरा पहुंचा देता, वो में घणा जी था इसका। चाचा, बेरा तो सारा है हमने। जिब नू बता, पांच सात तलै तो ऊपर ती जा लिया, सारा गळ रहा है। इसी निरभाग औलाद किसे तै ना दे भाई। मैं तो नू कहूँ चाचा, मेरी माँ का जी लिकड़ जाए ना, तो ठीक हो जा, ना तो माँ किसी नै भूंडी लागी है के, देखी कोनी जांदी है ना। दिखण तो मन्नै भी लाग रही है बेटा, 4 महीने हो लिए परेशान चाल रही सै। ये तो भगवान इसकी माटी संगवा ले ना, तो ठीक हो जा। तीन तीन बेटे इसके, और भराटा भी जवाब दे गया था। बाहर बैठा है, करोड़पति बण्या, साफ नाट गया। नू बोल्या, मन्नै अपणा काम चाहिए भाई, कोई मतलब कोनी माँ बाप तै। एक बेल पर कई डाल के फल लाग्या रे बेटा, सारे बराबर थोड़ी होया करे। पर मैं तन्नै कहूँ हूँ, भगवान तेरे जिसी औलाद सबने देवे। ये सारे कड़वे म्हारे लागणे देखे। वो अक्षय बात करता ना मेरे तै, उसकी बहू ती कह के आया था। ठीक सै चाचा, तो सब। तन्नै अपने फर्ज पूरे कर दिए ना, बस। चाचा, मेरी माँ का मन था अक्षय में कसूता। आखिरी ती जिसका बोल बंद होया ना, नुए कथी मन्नै अक्षय के ले चालो। अर वे राख के राजी कोनी चाचा इसने। नू इसका जी भी कोनी लिकड़ै आड़ै पड़ी पड़ी का। अक्षय, अक्षय रे। चाचा, के हो गया? आ जाओ। अरे बेहूदे, तन्नै जमा भी शर्म ना आंती? मन्नै के कर दिया चाचा? अरे माँ बाप बाळकां नै पाळे सै, उन्नै पढ़ा लिखा के बड्डे करे सै, उनके पायां पे खड़े करे सै। क्यां ताईं? यो दिन दिखाण खातर? बहुत बढ़िया करण लाग रहा है बेटा। जै नुए करता रहा ना, तो माँ बाप भगवान के आगे हाथ जोड़ के मांगेंगे, अक उनके घर में थारी सी औलाद पैदा ना हो। तो चाचा, मेरे बात समझ में कोनी आ रही, तू मन्नै क्यों सुणाण लाग रहा है? मन्नै के कर दिया ऐसा? क्यों अनजान बणन लाग रहा है? तन्नै क्यां ए चीज का ना बेरा? अरे वा तेरी माँ तेरे खातर तड़पण लाग रही। माँ? उसका बेचारी का जी भी ना लिकड़ता तेरे बिना। माँ का के हो गया इबे? 4 महीने तै बीमार चाल रही सै। तो मिल के आया था? अरे एक बात और बता, बजरंग आड़ै आया थारे घर नै? अरे। हाँ, थारे तै बताण खातर। अरे तेरी माँ के या दिक्कत हो रही है, वो धक्के मारे तुमने? आया था भाई? आया था, पर मन्नै धक्के तो ना मारे, मन्नै तो नू कही थी वो बाहर जा रहे हैं और कर लो तुम सेवा। अरे बेशरम औरत है, मेरे तै जिक्र भी ना कर रखा था इस बात का। तेरी माँ सारी गळी पड़ी है, याड़ै लाता उसनै, कौन करता उसकी सेवा? सुणे, जुबान नै भीतर घाल लिए, ना काट दूंगा इसनै। तू भी तो किसी की बेटी होगी है, तन्नै जमा भी उलगत ना आई। मरण दे, चाल फिर। मन्नै ना बेरा था इस बात का। मन्नै माफ कर दो। अरे तो मैं आके बताऊंगा। आयो चल। मैं भी चलूं। माँ। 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 माँ, अक्षय आ गया? कोनी भाई, बैठे कोनी जांदा। तो भाई डॉक्टर को लेके चलो। माँ, ठीक सै नहीं बे? माँ! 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 ए माँ! भाई! माँ! माँ! भाई! करे तू? माँ! ए माँ! माँ! भाई! माँ, किधर है माँ? माँ, माँ, नू ना रे माँ, माँ। अरे बस रे भाई, बस। माँ। इसे की बाट देखे थी बस, जो दिख गया, अरे ने प्राण त्याग दिए। टूट गया जो माँ का दिल ये, फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, जो माँ बाप सै बालक ने पाला है, पढ़ावा है, लिखावा है, बड़ा करे है। और बालक आजकल किसे हो रहे हैं, बड़े हो जाए हैं, आपके घर का ध्यान दे हैं, न्यारा करा, न्यारी काठी मनावा, बाहर नौकरी करे हैं, उन्हें माँ बाप ने जा हैं भूल। और माँ बाप के चाहो है, माँ बाप ने उसका धन तै कोई लेना देना कोनी होंदा, सिर्फ आखिरी टेम में उसका साथ दें, उसकी सेवा करें। और भाई, हमने इस कहानी में दिखाया यो है, देखो, बालक कित्ते रहो, लेकिन आखिरी टेम में उनको धोरै आओ, उन्हें हौसला दो। अगर हो सके है, जे इसके बेटे आड़ै आ जांदे, जे यो बेटा गम नहीं मिलदा इसने, तो या ठीक हो सके थी। तो भाई, हम या कहना चाहो हाँ, जो ममता हो है ना माँ की, और जो बेटा का प्यार हो है, वो माँ ने दोबारा जिंदा कर सके है। बिल्कुल। और भाई, मैं तन्नै कहूँ, जो माँ बाप की सेवा करे ना, उसने सब कुछ मिल जाए। तम कितने तीर्थ यात्रा कर लो, उसका फल नहीं मिलेगा। जो माँ बाप की सेवा ने फल प्राप्त करेगा ना, उसका जिंदगी में हमेशा बेड़ा पार रहेगा, उसने क्या की जरूरत नहीं। वो कहा करे ना, माँ बाप असली भगवान हो है, तो न्यू ए हो है भाई, माँ बाप असली भगवान। समझ गए हो थम, हम के कहना चाहो हाँ? जय हरियाणा, जय भारत।